بسم اللہ رحمان رحیم الصلاۃ والسلام علیک یا رسول اللہ، صلاۃ والسلام علیک یا حبیب اللہ، الصلاۃ والسلام علیک یا نبی اللہ، وعلی آلک واصحابک یا نور اللہ۔ اللہم صلی علی سیدنا و مولانا محمد صاحب تاج والمعراج والبراق والعلم، دافع البلائے والوباء والقحط والمرض والعلم، اسمہ مکتوب مرفوع مشفوع منقوش فی اللوح والقلم، سید العرب والعجم، جسمہ مقدس محترم مطہرا منورا فی البیت والحرم، شمس الضحیٰ بدر دجا صدر العلا نور الہدا کافی الورا مصباح ظلم، جمیل شمشف الامم صاحب الجود والکرم، واللہ عاصمہ وجبریل خادمہ والبراق مرکبہ والمعراج سفرہ وسدرۃ المنتہی مقامہ وقاب قوسین، مطلوب والمطلوب مقصود والمقصود موجود ہو، سید المرسلین خاتم النبیین شفیع المذنبین انیس الغریبین، رحمت للعالمین راحت العاشقین، مراد المشتاقین، شمس العارفین، سراج السالکین، مصباح المقربین، محب الفقراء والغرباء والمساکین، سید الثقلین، نبی الحرمین، امام القبلتین، وسیلتنا فی الدارین، صاحب قاب قوسین، محبوب رب المشرقین و رب المغربین، جد الحسن والحسین، مولانا و مولا الثقلین بالقاسم محمد بن عبداللہ، آقا نور من نور اللہ، یا ایہا المشتاقون بنور جمالہ، بلغ العلا بکمالہ، کشف الدجا بجمالہ، حسنت جمیع خصالہ، صلو علیہ وآلہ وصحبہ وسلموا تسلیما۔ جیڈو تو جو نا یا اللہ، جیڈو تو جو نا آؤ با جبے اوڈائی منگا، ریت بھیے ریتھونیے تو شپر تو شاں کجاڑو کہاں تو کھے معلوم سب کا، یا اللہ یا رحمان یا رحیم یا کریم رب جل جلالہ، مولا جے کابت صلوات سگوری پڑھی سے ان لکھ درود پاک، لکھ صلوات جو ثواب، ذکر جو ثواب، کل شریف جو ثواب، درودو کروڑی خضری جو ثواب، درودو تاج جو ثواب، ارڑی جے خیر جو نیاز جو ثواب، بارگاہ رسالت میں تاجدار مدینہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم جی پاک ذات بابرکات کے ہدیتن تحفتن پیش کیو سے،
महबूब जे नूरी हथारों ॾाढो आदम ॾाढी हवा हज़रत हाबिल अलैहिस्सलाम शीस अलैहिस्सलाम मूसा कलीमुल्लाह जी अम्मा 1,24,000 अंबिया उन जे वालिदनि करीमनि खे पेश कयोसीं महबूब जे वालिदनि करीमनि खे पेश कयोसीं महबूब जे सचनि असाबनि सगुरनि खे पेश कयोसीं महबूब जे अज़वाजनि मोमिननि जे अमड़नि खे पेश कयोसीं करबला जे 72 शहीदनि खे पेश कयोसीं अम्मा सैयदा ज़ैनब सलामुल्लाह अलैह खे पेश कयोसीं मुंहिंजे इमाम सज्जाद मौला खे पेश कयोसीं ख़िज़र अलैहिस्सलाम जी अबे अम्मा खे पेश कयोसीं कलंदर शहबाज भेटाई सरकार सचल साईं सरदार बादल साईं मंगी साईं बादशाह सरकार रोज़े धनी बादशाह सरदार ॾाढे आदम कोटी मां महदी अलैहिस्सलाम ताईं कुल वलनि खे कुतबनि खे शहीदनि खे अब्दालनि खे औतादनि खे मस्तनि खे मजूबनि खे सालखनि खे कलंदरनि खे ऐं महबूब जे हथारनि जो सवाब बाबा फ़कीर मोहम्मद छुटल मंगी साईं खे सवाब पेश कयोसीं सरकारी ADPP मरहूम ग़ुलाम मुस्तफ़ा मंगी साईं खे सलवात जो सवाब पेश कयोसीं शहीद ज़ोहेब ख़ान सुमरो साईं खे मोहम्मद साजन पणियो साईं खे बाबा इनायतुल्लाह मेमून साहब खे ऐं जेके बि न दुआ में वेठा आहियूं असांजा जेके बि वॾड़ा हे फ़ानी दुनिया छॾे विया लॾे विया उन्हनि सभिनी खे सलवात जो सवाब पेश कयोसीं मौला सभिनी खे प्यारे आका जो पाड़ो ऐं कचहरी नसीब फरमा ओ मौला अॼो को बाबा फ़कीर ग़ुलाम रसूल मंगी साईं जो ख़ैर एडवोकेट ग़ुलाम मुर्तज़ा मंगी साहब जो ख़ैर उस्ताद ग़ुलाम अली साईं मंगी साहब जो ख़ैर डॉक्टर अब्दुल रहीम अमीर अली साईं जो ख़ैर पंहिंजी बारगाह में उहद जबल जेॾो लिखण क़बूल फरमा बाबा ग़ुलाम रसूल मंगी साईं खे साईं जे सभिनी भाइरनि खे बचड़नि खे अमड़ियुनि न्याणियुनि खे अम्मा वॾी खे सिहत ऐं वॾी हयाती अता फरमा हिननि जे रोज़ी रिज़्क़ में दीन ईमान में पोखुन खजुन में ज़ाहिरी ग़ैबी बरकतूं गंज अता फरमा मौला बाबा ग़ुलाम रसूल मंगी साहब जे जेके बि दिलनि जूं जाइज़ तमन्नाऊं आहिनि मुहम्मद आले मुहम्मद जे सदके उहे पूरियूं फरमा असांजे जमात जे निगरान बाबा अरबाब अली मेतलो साईं खे साईं जे बचड़नि खे सिहत अता फरमा बाबा साबिर अली पढ़ियो साईं जा सभई भाइर भाटिया बचड़ा आबाद फरमा अली खान सुहाग साईं जा मीर खान सुहाग साईं जा मोहम्मद मुश्क नारे जे साईं जा बेड़ा पार फरमा जेके बि न दुआ में वेठा अॼु असां सभिनी जो बेड़ो तार बाबा हाजी साईं पांवर खे सिहत ऐं वॾी हयाती अता फरमा जेके बि बुरड़ा हिन दुआ में वेठा आहिनि मंगी दुआ में वेठा आहिनि सभिनी जा मां ज़ैनब जे सदके बेड़ा पार फरमा जेके बि न दुआ खे ॿुधंदा उन्हनि जा बेड़ा पार फरमा मौला फौजी अल्लाह रखियो कोराई खे जाड़ा पुट अता फरमा प्रोफेसर उस्ताद ग़ुलाम अली मंगी साईं खे जोड़ी पुटनि जी अता फरमा मौला जेके बीमार आहिनि उन्हनि खे शफ़ा अता फरमा बे औलादनि खे औलाद अता फरमा बेरोज़गारनि खे रोज़ी अता फरमा फराद हुसैन मेमून साईं खे गंज अता फरमा महबूब जी सारी उम्मत खे फ़िरके वारियत खां बचा असांजे सिंध धरती वतन पाकिस्तान खे पंहिंजे हिफ़्ज़ अमान अता फरमा असांजे मुल्क जी पाक फ़ौज आर्मी ISI खे हर मोड़ ते कामयाबी फ़तेह ऐं इज़्ज़त अता फरमा इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलल नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन्नल्लज़ी अवल नूरहू व आखिर ज़हूरहू व रहमतल लिल आलमीन वजूदहू ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह नारे हैदरी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।